जय धर्मे। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय धर्मे। तो इन्ना एन ई करम उपास एकासे शुरुआत मंजकी रई अदिन एन तेंगा काली किरेन। इन्ना एंग्है पद्दा नू ओन जुट मंजका ती बहुत खुशी लग्गिया। इन्ना कमला धरम आयोन चाला आयो चुंचा और आयो रिश्तन मल ईरी। इन्ना एंगन एन इदी गही अक्कुन अपन रिश्ता ओन्टे कुल गही ओन्टे खेस गही एम सिरजाचका भाई बहिन हकेन। लेकिन इन्ना कमला धरम आयो गे चाला आयो आवाज चिच्चा कि बेटी एन मेन मूली रअदस आसिन बेद्दा लिक्की रएन। और एंगन फोन नंजर तिंगिया कि नीन एंग्है ती छोटे हकदी, लेकिन निंगा गे एन, नीन एंग्है आयो हकदी। और मेन बाबासिन एन बेद्दा काला लगेन आयो, एकसन ख़क्खरो। तो एन बाचान कि हे बेटी, निंगा गे बाबस जरूर ख़क्खरोस। नीन मन और तन ती आयो गने सवाल और जवाब बढ़िया ती नना कि आयो सच बआ लगी का झूठ बआ लगी। नम्है धर्म बाबा सच हकदस का झूठ हकदस, आसिन बेद्दा बढ़िया ती। तले एन धर्म बाबासिन निंगन जरूर तेंगोन। तो ए आयो, एन सच बेद्दा लगेन, एन रोहतासगढ़ ता करम बाबा उपास चिचकी रएन बआ लगी, और बाबासिन बेताचा, और एंगन बाचा कि रूसी अमके मना आयो, निंगन हूँ बेद्दोन लेकिन मेन मूलिन बेद्दा लिक्की रएन। ती कत्था सच हके, एमन डहरे दा लिक्की रअदस, एमन आगे परदा लिक्की रअदस, तो सच एम्है धर्म बाबस दिम एम्है करम मूली हके। और आस गही दुआ तुरुम एन रोहतासगढ़ अंड़सियन, और अउला एंगा गे रोहतासगढ़ ता करम बाबस एंगा गे सवाल चिच्चा और बाचा कि कला बेटी, ई करम नमन करम पहान और पुजार तो नन्ना बेटी करम पूजा, लेकिन उन्दुल नन्नर साल नू। और एन रोज बेद्दा लिक्की रएन बेटी, निमा गे मंडी रोज ख़क्खरी, एंगा गे अम्मे हूँ मा ख़क्खरी। और पूजा हूँ नन्नर, तो अरखी और झरा उन्नर की पूजा नन्नर बेटी, नाम तो सादा धरम रअदत। नम्है कुँड़ुख़र सादा धरम रहचर, सादा धरम नू चलरो, और सादा नू नम्है आदि शक्ति नू शक्ति रई। लेकिन नाम बेड़ारका रअदत, से ले कोशिश नने आयो बाबा। नाम सादा नू एका गे कोशिश नने, हिम्मत नने, नाम बअदत कि नाम खूनी नू रअदत। नमन अगर मा चिओ होले नाद नाबो, नाद ने कमचकी रई। नाद तो नीम बीच नू नाद कमआर की, पोसआर की, और अपने आप नाद कमआ लिक्की रअदर। नम्है पुरखर नाद कमआर की मल केरका रअनर, से ले सादा धरमन याद ननके, और ई धरमन विरोधी कभी अमके नना। अगर निमन मान नन्ना की इच्छा बआ लगी, तो नीम आलारिन विरोध अमके नना। उन्दुल पूजा ननर की बओर की एंगा गे सुख मा ख़क्खरा लगी तो मानिम मल ख़क्खरो। इन्ना ओदवा धरम आयो और सुखमनी धरम आयो ईर गही साल मंजा केरा और ईर जुड़चका रअनर और ईर गही सुख शांति ख़क्खरकी रई का मला, ईर तो ईर दिम अख़ोर। से ले आयो बाबा सुख शांति बेद्दा गे हेद्दे बरे और रोहतासगढ़ ता करम बाबन अपने और कोशिश नने कि नाम सादा धरम नू नम्है हुरमी चीज चलरो, नाम हूँ चूल्हा पूजा नाम एन हूँ नंजकी रहचन खेस नू, लेकिन इन्ना एन्देरगे चलरआ लगी रई सादा नू। कोशिश नने, हिम्मत नने और आगे बढ़रआ गे कोशिश नने तो नम्है सादा धरम नू शक्ति रई और सादा धरम नू जरूर आगे बढ़दो। नम्है सादा धरम नू बेद्दा गे कोशिश नने आयो बाबा कि नाम इन्ना एका लेखा चूल्हा, मुआ, पाट, पटुरा ओक्का ओक्का की नम्है बीच ता आयो बाबा गड़बड़ मंजकर रअनर नम्है पुरखर मला। एन्देर गे नम्है अक्कुन बाबस इन्ना सिरा सीता नंदा दवा की प्रवचन तेंगदस कि नम्है पुरखर सादा धरम रहचर, नशा अम्मेन मला ओना लगियर, सीधे सीधे धर्मेसिन याद नना लगियर। तो नमन धर्मेसिन याद नन्ना रई, और ई सच सत्य धर्म नू, सत्य डहरे नू एका गे कोशिश जरूर ननके। आयो बाबा सिरजन बिरजन नंजकर, लेकिन नामिम विश्वास मा नन्दत। इन्ना एंगन, एंग्है परिवार नू इन्ना खुशी चिच्चा एंगा गे बहुत खुशी लग्गा लगी कि एंग्है परिवार नू सोचा लगियन कि इकला हूँ चिओ के मला, एंग्है भाई बहिन नशा में अम्बर का मला। इदिम एंग्है बबलू एंग्है भइयोस, ईस गही दिमाग इन्ना नलख मा ननी, ईस इन्ना एका लेखा भटकरआ लगियस। लेकिन इन्ना गजनी धरती कालर की और अक्कुन ई धरमन बेद्दर की एरे, अक्कुन 21 उल्ला गही उपास कमला आयो गही चिचकी रई। अरे बाबासिन एंगा गे विश्वास रई कि ईस गही दिमाग की हालत नम्है चाला आयो जरूर कोड़े ननो, एकदम ननो बेटी, जरूर ननो नेन बेटी, एकदम उस्ताद करता बाबा कोड़े ननो बेटी, दुनिया दुनिया कुद्दकी लेकिन अक्कुन एन ईस गही दिमाग एन कोड़े ननोन बेटी, एन कोड़े ननोन। इन्दिन बअर की होरमारिन एंग्है सौंसे जियन ती और ओंगोन। जय धर्मे। इन्ना इते तरपोका हाटा धरती नू बरना गही एंग्है लगभग तीन-चार बेर मौका ख़क्खरा। इन्ने लेखम तमाम जे भी सरना समाज गही प्रार्थना सभा मंजकी रई, असन करीब करीब अंड़सकम रअदन, काहे कि चाला आयो धर्मेस एंगन सैदी ई काम गेम, ई नलख गेम, ई ख़ेख़ेल नू जनम करम चिच्चका रअदस कि बेटा नीन एकसानुम जे चाला आयो गही और धर्मेस गही नामेन सारनर, एम्बा सारनर, ओड़नर, पढ़नर, असाने नितकिम कला। एन्ने चलते संगे संगे हुरमी गुसन नू कालता रई। ई हेटा धरती नू मानिम इन्ना ती एन लगभग 2 साल पहिले ईरका रहचकन, तब ई हटा पद्दा नू एन बल्ला लक्कन के इया कुँड़ुख़र हूँ रअनर। काहे कि ई जे नम्है ड्रेस रई, नम्है अतना पुंदना गे जे रंग रूप रई, ईद मा एथरा लगिया। अक्कुन जब धीरे धीरे 2-3 साल नू जब ई रंग रूप एथरा हेलरा, तब नम्है आलर हूँ करीब करीब जगह हेलरर और नम्है आलर एक दूसरेरिन एरर की दव सारा लगनर, इदिन हूँ एरा लगदन। अद लेके कत्था गा बहुत पुराना कत्थन तेंगा बेद्दन एन जे हुल्लो परिया ता पहें के मिनुब आलर बग्गे मा रअनर, होले अवंदा गे छमा कालतारी। तो एन्ने लेखाम अगर नम्है आलर मा लजरोर, मा ततरोर, मला एल्चोर, तो नम्है जे धरम रई, समाज रई, अद एन्नेम धीरे धीरे परते कालो, जैसा कुन नम्है समाज परतेम काला लगी। जब इन्नन ती 5 साल पहले जितना भी ईरका रहचकर होतई, अदी गही तुलना नू अक्कुन बहुत कुछ जागरूक मना चुकुरकी रई। ई नीम, ई आलन दिम, जब 5 साल पहले एकसानुम एन्ने लेखा प्रोग्राम मना काला लगिया, होले काला लक्कन, होले मानिम असन एंगा गे हुक्का मा तुक्का लगिया, लेकिन अक्कु गर्व मनी।